बोला शंकर भगवान की जय। बोला बाबा के जल चढ़ा देगा, बाबा के दर्शन पावेगा। म्यूजिक डायरेक्टर कुमार नवीन। बोला बाबा के जल चढ़ा देगा। डीजे अजय बोला बाबा के जल चढ़ा देगा। सुना ये पंडा बाबा, भोला बाबा के जल चढ़ावेदा, बाबा के दर्शन पावेदा। सुना ये पंडा बाबा, भोला बाबा के जल चढ़ावेदा, बाबा के दर्शन पावेदा। ई सभे कंवरिया बोलबम बोल के सुया पहाड़ो चढ़ेला। सुना ये पंडा बाबा, भोला बाबा के जल चढ़ावेदा, बाबा के दर्शन पावेदा। बोला बाबा के जल चढ़ा देगा, बाबा के दर्शन पावेगा। बोला बोला बाबा गरीबनाथ की। डीजे अजय बोला बाबा के जल चढ़ा देगा। हाँ, सावन महीना के पहला सोमवारी के बोलबम के नारा बाबा गूंजेला। हाँ, सावन महीना के पहला सोमवारी के बोलबम के नारा बाबा गूंजेला। निक नहीं लागेला मिसरी मलाई, दिन भर गाजा पिएला। कामिले भंगिया में भोला, दिन भर नशे में रहेला, दिन भर नशे में रहेला। बाबा के जल चढ़ा देगा, बाबा के दर्शन पावेगा। बोला बोला बाबा गरीबनाथ की। डीजे अजय बोला बाबा के जल चढ़ा देगा। बैजू बाबा के बासुकी बाबा से गरीबनाथ बाबा के दर्शन पावेला। बाबा के दर्शन पावेगा। बैजू बाबा के बासुकी बाबा से गरीबनाथ बाबा के दर्शन पावेला। सावन में बाबा भिरबा लगेला, बोलबम बोलत सब झूमेला। कान्हे पर लेके कमरबा उमेश रसिया हो बाबा या बेला। चंदा सचिन जल चढ़ावेला। ई सभे कंवरिया बोलबम बोल के सुया पहाड़ो चढ़ेला। सुना ये पंडा बाबा, भोला बाबा के जल चढ़ावेदा, बाबा के दर्शन पावेदा। माँ सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो भदई।